ओम शांति। अॼु बाप दादा चवनि था माया जीत प्रकृति जीत शक्तियुनि जी निशानी छा हूंदी आहे। बाबा चवनि था शक्तियूं पंहिंजे शक्ति स्वरूप सदा शस्त्रधारी सदा निर्भय सर्व आसुरी संस्कारनि जो संहार करण वारी तथा प्रकृति ऐं माया जी थियण वारी आहे। इहा पंहिंजे स्वभाव में सदा स्थित रहंदा आहियो। शिव जी शक्ति अर्थात सदा शक्ति स्वरूप सदा शस्त्रधारी सदा निर्भय सर्व आसुरी संस्कारनि ते संहार करण वारी प्रकृति माया जीत ये शिव जी शक्तियुनि जी विशेषता हूंदी आहे। त अहिड़ो पंहिंजो स्वभाव में सदा स्थित रहंदा आहियो। चेक करो असांजो स्वभाव सदा शक्ति स्वरूप शस्त्रधारी सदा निर्भय सर्व आसुरी संस्कारनि ते संहार करण वारी प्रकृति ऐं माया जीत पंहिंजो स्वभाव सम्झंदा आहियो। शक्तियुनि जी यादगार जे चित्र में माया जीत जी निशानी आहे शस्त्र ऐं लाइट जो क्राउन ऐं प्रकृति जीत जी निशानी छा आहे शेर जी सवारी। दुनिया में शक्तियुनि खे जेकी शक्तियूं माया जीत जी निशानी छा आहे भई इहा शक्ति माया ते विजय प्राप्त करण लाइ हुन जे हथ में शस्त्र ऐं लाइट जो क्राउन ॾेखारींदा आहिनि। ऐं जो शेर जी सवारी आहे मतिलबु प्रकृति जीत जी निशानी आहे। ये पशु पक्षी आदि प्रकृति जी निशानी आहे न त कंहिंखे घोड़े जे मथां ॾेखारियो अथनि कंहिंखे मगरमच्छ जे मथां ॾेखारियो अथनि कंहिंखे उल्लू जे मथां ॾेखारियो अथनि कंहिंखे शेर जे मथां। त इहे जेका जीव जंतु जानवरनि में जो बि अवगुण आहे जीअं उल्लू राति जो सुम्हंदो ऐं राति जो जगंदो आहे त मगरमच्छ में जेकी अवगुण आहिनि ऐं बाबा चईंदा आहिनि त जंहिंजा चूहे जा अवगुण मतिलबु कि शिव जी शक्तियुनि हिन अवगुणनि ते बि विजय प्राप्त कई। प्रकृति में जो भी जहरीला जो भी अहिड़ी वहिड़ी चीज़ूं हूंदियूं आहिनि जे शेर में क्रोध ॾाढो हूंदो आहे। शेर खे माण्हू ॾिसे त ॾिजी वञे उहो हुनखे खाई वेंदो आहे। त अगरि असां शिव जी शक्ति जे साम्हूं शेर अची वञे त असां में एतिरी शक्ति आहे कि उहो असांखे कुझु बि न करे सघे। जीअं बाबा चईंदा न द्वापर युग में कि जेका ऋषि मुनि हूंदा हुया जंगलनि में ई तप कंदा हुया ब्रह्म में ई लीन रहंदा हुया त उन्हनि खे जीव जंतु जानवर बि कुझु बि न कंदा हुया न। त असां में बि अहिड़ी शक्ति त हुजणी खपे न। त ये प्रकृति जीत जी निशानी शेर जी सवारी ॾेखारी आहे। त ये पशु पक्षी आदि प्रकृति जी निशानी आहे। प्रकृति जे तत्व बि शक्ति स्वरूप खे भयभीत न करे सघनि। त असांखे कोई बि जीव जंतु जानवरनि सां भय थींदो आहे त संकल्प करो मां प्रकृति जीत आत्मा आहियां। प्रकृति ते बि सवारी अर्थात अधिकारी प्रकृति बि उन्हनि जी दासी ठही वञे अर्थात उन्हनि जो सत्कार करे। अहिड़ा सदा विजयी आहियो। सदा सुजाग जी निशानी तिलक ॻायल आहे न त सदा बाप सां गॾु सदा विजयी जो तिलक पंहिंजे मथे ते लॻंदो हुओ अनुभव कंदा आहियो कि असांजे मस्तक ते सदा विजय जी निशानी आहे कि मां विजयी आत्मा आहियां। उन बाबा चई न सिद्धि स्वरूप आत्मा असां छो था ठही सघूं छो जी संकल्प में थोरो थोरो हलचल हूंदी आहे न। मां विजयी आत्मा आहियां मां निर्भय आत्मा आहियां मां शक्ति स्वरूप आत्मा आहियां मां शस्त्रधारी आत्मा आहियां मां सर्व आसुरी संस्कारनि जो संहार करण वारी प्रकृति जीत माया जीत आत्मा आहियां। अहिड़ो मन में पक्को असां संकल्प करूं त असां सदा ई विजयी स्मृति में रहण अर्थात तिलक लगाइण।
असांजी स्मृति में रहे, अर्थात तिलक लॻल आहे। सदा ये स्मृति रहे कि मां कल्प कल्प जी विजयी आत्मा आहियां। हाणे जी न, पहिरियों बेहोश हुयासीं। बेहोश अर्थात जेके पंहिंजो होश ई न आहे। मां आहियां केरु, ये ई पतो न हुयो त पहिरियों असां बेहोश हुयासीं। हाणे बाबा असांखे होश में लायो अथई न। हाणे त सूरजित आयो न, बाबा चवनि था सूरजित कॾहिं बि बाप खे भुलिजी न सघंदो आहे। सूरजित अर्थात सदा बाप जी यादि में रहणु। अगरि असां बाप खे भुलिजी था वञूं त सम्झो असां बेहोश आहियूं। ये सदा यादि रखो कि मां आहियां ई विजयी, मां आहियां ई बाबा जो ॿार विजयी। त सदा सूरजित रहंदो, सदा असांजे मस्तक ते तिलक लॻल रहंदो। ॿियो हाणे बाबा चवनि था कंप्लेन समाप्त करे कंप्लीट थियण जी प्रेरणा। ॿियो टॉपिक आहे अॼु बाबा। ये बाबा पर्सनल मुलाक़ात, ग्रुप सां मुलाक़ात कंदा आहिनि न, त पहिरें ग्रुप सां माया जीत, प्रकृति जीत, शक्तियुनि जी निशानी जे टॉपिक ते ॻाल्हायूं। ॿिए ग्रुप सां बाबा चए थो कंप्लेन समाप्त करे हाणे कंप्लीट ठहो। हुन जी प्रेरणाएं ॿुधाए थो। बाप समान निराकारी देह जी स्मृति सां न्यारा आत्मिक स्वरूप में स्थित थींदे हुए साक्षी थी करे पंहिंजो सर्व आत्माउनि जो पाठ ॾिसण जो अभ्यास मजबूत थींदो थो वञे। अॼु सॼो ॾींहुं तव्हां जंहिंसां बि मिलिया हुनखे आत्मा सम्झी करे ॾिठो। अॼु सॼो ॾींहुं ख़ुदि खे आत्मा सम्झी करे कर्म कयो। बाप सां गॾु साथी ऐं साक्षी थी करे हर पाठ वॼायो। ये रोज़ रोज़ असां चेक करो कि मां आत्मा सम्झी करे कमु करां थी, सभिनि खे आत्मा ॾिसां थी। छो कि असांजो लक्ष्य त इहो ई आहे न, अंतिम लक्ष्य प्राप्ति त इहा ई करणी आहे। त मां सदा साक्षी थी करे हर हिकु माण्हू खे बाबा सां गॾु सभिनि सां ॻाल्हायां थी, सभिनि जी ॻाल्हियूं ॿुधां थी, कमु करां थी। सदा साक्षीपन जी स्टेज स्मृति में रहंदी आहे। जेसि ताईं साक्षी स्वरूप बाबा चवनि था सदा साक्षीपन जी स्टेज स्मृति में रहंदी आहे। जेसि ताईं साक्षी स्वरूप जी स्मृति सदा न रहंदी, बाबा चवनि था जेसि ताईं साक्षीपन जी स्मृति सदा न रहंदी त बाप दादा खे पंहिंजो साथी बि न ठाहे सघंदो। त हाणे बाबा असांखे चवनि था चेक करो कि मुंहिंजी सदा साक्षी स्वरूप जी स्मृति रहंदी आहे। छो कि अगरि सदा न रहंदी त मतिलबु कि असां बाबा खे साथी न ठाहे सघंदा आहियूं। त बाबा खे साथी ठाहे करे हलण लाइ सदा पंहिंजी स्थिति कहिड़ी रखो, साक्षीपन जी। साक्षी असां जीअं असां ॿिनि ॼणनि जी ॻाल्हियूं ॿुधंदा आहियूं न, असांजो कमु न हूंदो आहे, पर ॿुधाए में ईंदियूं आहिनि। या तव्हां टीवी साक्षी थी करे ॾिसो था भई इहे छा पाठ था वॼाइनि। त हूअं ई असां हिन दुनिया में हर सीन ईअं न ॾिसूं कि मूंखे करिणो आहे, न मां बाबा सां गॾु ॾिसां थी, ॿुधां थी, बाबा मूंखां कराईंदा। साक्षी अवस्था जो अनुभव बाप जे साथीपन जो अनुभव कराईंदो आहे। छो कि हुन समय असां बाबा सां कनेक्शन में हूंदा न, बाबा ॾिसो इहा छा था चवनि, ईअं हाणे छा चइणो आहे। त असां बाबा जी श्रीमत, बाबा सां बुद्धि योग जुड़ियल हूंदो आहे, त बाबा जी बुद्धि अनुसार, बाबा जी श्रीमत अनुसार असां कर्म कंदा आहियूं। त पंहिंजे खे ख़ुदा दोस्त सम्झंदा आहियो, अर्थात पंहिंजे मन जो मीत बाप दादा खे ठातो अथव। दिल जो दिलवालो बाप खे ई ठातो आहे। चेक कंदा वञो, बाबा खे उत्तर ॾींदा वञो, पंहिंजे खे ख़ुदा दोस्त सम्झंदा आहियो, पंहिंजे मन जो मीत बाप दादा खे ठातो आहे, दिल जो दिलवालो बाप खे ठाहियो आहे। हिकु दिल वारो बाप जे सवाइ ॿियो कंहिंसां बि दिल जी लेन देन करण जो संकल्प मात्र बि न अचिणो खपे। पहिरियों कोई बि ॻाल्हि हुजे असांखे मन में हुजे कि मां बाबा खे फटाफट, वैसे त असां हर कर्म बाबा सां गॾु करूं त बाबा ॿुधी वठंदा आहिनि,
पर कॾहिं कॾहिं डिस्कस करणो हूंदो आहे न, हीअं छो हीअं छा, त पोइ जॾहिं जॾहिं वियऊं बाबा हीअं ॻाल्हि हीअं थी, हाणे हीअं हीअं, त जीअं माण्हू सोचंदा आहिनि न कॾहिं इहे कमु फ्री थिए त मां हुन सां ॻाल्हायां। हाल फ़िलहालु त ॿुधाए छॾींदा आहियूं, लेकिन पोइ वेही करे आराम सां डिस्कस कंदा आहियूं न। त हीअं दिलि वालो बाप जे सवाइ ॿियो कंहिंसां बि दिलि जी लेन देन करण जो संकल्प मात्र बि न थिए, ईअं अनुभव थींदो आहे। अगरि हिकु बाप सां गॾु सर्व संबंधनि जा सुख, सर्व संबंधनि जी प्रीत जी प्राप्ति अनुभव कंदा आहियो, त ॿियो काथे बि कहिड़े संबंध में बुद्धि न वञी सघंदी आहे। अॼु बाबा सुबुह जो चई न, बुद्धि जे लाइ केॾी ॻाल्हियूं ॿुधाई बाबा असांखे साकार मुरली में। त असांजो सर्व संबंध जी प्रीत जी प्राप्ति अगरि असां अनुभव कंदा वेंदासीं त काथे बि कहिड़े संबंध में बुद्धि असांजी वञी न सघंदी आहे। हर श्वास, हर संकल्प में सदा बाप दादा जे सर्व संबंधनि में बुद्धि मग्न रहणी खपे। बुद्धि त मेन आहे न, बुद्धि खे सदा बाबा सां गॾु रखण लाइ, जीअं नंढो ॿारु हूंदो आहे न, कोई बि ॻाल्हि थींदी आहे त चईंदो मम्मी हीअं थी वियो, पापा हीअं थी वियो, हाणे छा करूं। पोइ हुनखे जेतिरो डायरेक्शन मिलियलु हूंदो आहे ओतिरो त कंदो वेंदो आहे, पोइ त हुनखे सम्झ में ई न ईंदो आहे। जीअं स्टूडेंट खे टीचर जेतिरो चए ओतिरो त करे वठंदा, पंहिंजी टीचर जी बुद्धि जीअं न चई हुन खां पोइ वेही रहंदा। पोइ टीचर चईंदी पंहिंजी सम्झ बि त अथव। त असांखे त बाबा 24 आवर्स, असांजो बाप टीचर असां सां गॾु जॾहिं बि ज़रूरत आहे बुद्धि द्वारा बाबा खे यादि करो। ऐं हर सेकेंड यादि कंदासीं त असांखे बुद्धि लॻाइणी न पवंदी, सिर्फ़ु बुद्धि में बाबा खे यादि करो सर्व संबंध सां। ऐं जंहिं कम में जंहिं संबंध जी ज़रूरत पए थी हुन संबंध सां यादि करो। कपिड़ा धोए था त बाबा खे हुन रीति यादि करो, बाबा अॼु त उस निकिती न आहे, कपिड़ा धोऊं की न धोऊं, कीअं सुकंदा, किथे सुकायूं, कीअं करूं, तव्हां ई करायो। बाबा खे धोबी जे संबंध में यादि रखो, बाप माँ टीचर सखा जंहिं संबंध में ज़रूरत पए थी हुन संबंध में यादि करो। कई बार कंप्लेन कंदा आहिनि कि व्यर्थ संकल्प ॾाढा ईंदा आहिनि, बुद्धि बाप तरफ़ लॻंदी ई न आहे। न चाहींदे हुए बि काथे न काथे बुद्धि जो लगाव हली वेंदो आहे। वह स्थूल प्रवृत्ति जी ज़िम्मेवारी बुद्धि योग खे एकाग्र ठहिण न ॾींदी आहे। अॼु बाबा चई न सुबुह जो कि असांजा माउ पीउ असांखे वॾो कयो अथई, त असांजो बि फ़र्ज़ु त आहे कि उन्हनि खे बि असां मदद करूं। इहो बि हिसाब किताब हूंदो न, भई असांखे शरीर कंहिं ॾिनो, असां जंहिं माता पिता ॾिना अथई, अगरि उहा आहिनि अञा ताईं दुनिया में, त असांजो बि हिकु सेवा जे नाते हिकु भई उन्हनि बि असांखे नंढेपन में कीअं पालियनि, असांखे हलणु न ईंदो हुयो त कीअं असांखे पालंदा हुया। अॼुकल्ह जा ॿार ॿुढनि खे नथा पाले सघनि, ऐं अॼुकल्ह बुढ़ापे में बि माण्हुनि जा ॾाढा शौक़ु हूंदा आहिनि, त कीअं पूरा करो। मतिलबु ॿिन्हिनि जो ई कुझु न कुझु गड़बड़ी आहे, ॿुढनि जो बि आहे, हेॾे ॿारनि जो बि आहे। पर बाबा चवनि था कीअं बि करे असांखे पंहिंजो कर्ज़ु जेको चढ़ियलु हूंदो आहे, बाबा चई न, मतिलबु ॿारनि लेडीज़ जेके छोरियुनि जो त एॾो फ़र्ज़ु न हूंदो आहे उन्हनि जो, लेकिन ॿारनि जो त हूंदो आहे। सपूत ॿार उहो जो कमायल उहे सभु पैसा पहिरियों माउ पीउ खे ॾे। त बाबा चवनि था कि ॿार चईंदा आहिनि बाबा ज़िम्मेवारी एॾी आहे स्थूल प्रवृत्ति जी कि बुद्धि तव्हां सां लॻंदी ई न आहे। लेकिन अगरि असां सोचो भई असां त सभु कुझु बाबा खे ॾेई छॾियोसीं, हाणे त असांजो नयो जन्म थी वियो न, असांजे पहिरियों जन्म वारा त सभु संबंध बाबा चई मूंखे ॾियो। त असांजी बुद्धि हाणे देहदारी संबंधनि वटि न वञे, उन जे लाइ असांखे सभु कुझु बाबा जो सम्झणो। बाबा इहे तव्हांजा ॿार अथव, तव्हांजे ॿारनि खे हीअं हीअं तकलीफ़ आहे पढ़ाई जी, तव्हांजा माउ पीउ ॿुढा हुजनि, तव्हांजा ॿार, तव्हांजे पति संबंधी कंहिंसां बि तव्हांखे लॻे थो भई मुंहिंजो त फ़र्ज़ु आहे इहो करणु, लेकिन असांखे त हाणे बाबा जे हिसाब सां हलणो आहे। त बाबा खे यादि करे, बाबा खे ॿुधाए
बाबा सां गॾु उन्हनि खे बि तव्हां पालो त असांजी बुद्धि बाबा सां ई लॻल रहंदी न, त ॿारनि जी कंप्लेन समाप्त थी वेंदी। पुराणी दुनिया जो संपर्क वातावरण वृत्ति खे चंचल करे छॾंदो आहे। लेकिन मां उन्हनि खे ॾिसां ई न कि इहो मुंहिंजो ॿारु आहे, मुंहिंजो पति आहे, मुंहिंजी माउ पीउ आहिनि। मां उन्हनि खे ॾिसां भई इहे बाबा जा ॿार आहिनि। बाबा तव्हांजे ॿारनि खे ईअं तकलीफ़ आहे त ऑटोमेटिकली वृत्ति चंचल थींदी न। त बाबा जेतिरो तीव्र पुरुषार्थ करणु चाहींदा आहिनि ॿार ओतिरो न करे पाईंदा आहिनि, हाई जंप न ॾेई पाईंदा आहिनि, छो जी वातावरण जे कारण वृत्ति चंचल थी वेंदी आहे। अगरि असां सम्झो भई भॻवानु स्वयं थो चए कि तव्हांजो हाणे कुझु आहे ई न, सभु मूंखे ॾियो, त ॾेई करे बाबा जीअं चवनि था उहो कंदा हलो। सॼे ॾींहं में हिन प्रकार जी कंप्लेन बाबा वटि ॾाढी ईंदी आहे। ॿार बाबा ॿुधंदा त आहिनि, असां जॾहिं चईंदा आहियूं त बाबा वटि आवाज़ वेंदी आहे। मास्टर सर्वशक्तिवान कहलाईंदे हुए पंहिंजे ई सुभाउ संस्कार जे मजबूर थी वेंदा आहियो, पंहिंजे सुभाउ संस्कार सां। त बाप दादा खे अहिड़ी ॻाल्हियूं ॿुधंदे हुए मिठी हसी ईंदी आहे ऐं रहम बि ईंदो आहे। जॾहिं पंहिंजे सुभाउ संस्कार खे मिटाए न सघंदा आहियो त सॼे विश्व सां तमो प्रधान आसुरी संस्कार मिटाइण वारा कीअं थींदो? भई चइण में त असां विश्व परिवर्तन आहियूं, त बाबा चए थो अञा ताईं स्व परिवर्तन नथा करे सघो त विश्व खे कीअं परिवर्तन करे सघंदा? त अगरि असांजी अहिड़ी कोई कंप्लेन आहे बाबा सां कि बाबा व्यर्थ संकल्प ॾाढा था हलनि, बाबा ये परेशान, त उन समय सोचो भई बाबा खे असां चईंदा आहियूं, भई असां दुनिया वारनि खे चईंदा आहियूं असां विश्व खे परिवर्तन था करूं, ऐं मां पंहिंजी हिन नंढे सुभाउ संस्कार हिन व्यर्थ संकल्प खे ख़तमु नथी करे सघां। त बाबा चवनि था त पंहिंजे ई संस्कार ते वश थी वेंदा, उहे सर्व वशीभूत थियल हुई आत्माउनि खे मुक्त कीअं करे सघंदी? पंहिंजे संस्कार जंहिंसां स्वयं ई परेशान आहे उहा आत्मा, उहो ॿियनि जी परेशानी कीअं मिटाए सघंदी? अहिड़े संस्कारनि सां मुक्ति पाइण लाइ सहज युक्ति बाबा ॿुधाइनि था। कर्म में अचण खां पहिरियों संस्कार संकल्प में ईंदो आहे। भई अगरि असांजो कोई संस्कार आहे त पहिरियों संकल्प में ईंदो न, भई मां ईअं करां त इहा करे ॾियां, हीअं थियणो खपे, इहे छा सम्झंदा आहियो? मां बि इहो छा सम्झंदो आहे? मां बि सभु करणु ॼाणंदी आहियां। हिन रूप जे संकल्प में संस्कार उत्पन्न थींदो आहे। भई असांजो बाबा चवनि था कोई बि अहिड़ो संस्कार जंहिंजे वश थी करे कॾहिं कॾहिं तव्हां सां कुझु ग़लति थी थो वञे त उहो जो संकल्प ईंदा आहिनि न, इहे छा कंदो, ईअं थोरी थियणो खपे, मां ही मूंखे छा थो सम्झाए, मां सभु करणु ॼाणंदी आहियां। त इहे संकल्प जॾहिं अचनि था त उन बीस खे ख़तमु करे छॾियो। जॾहिं ॼाणंदा आहियो कि हिन समय संस्कार संकल्प रूप में अचणु पंहिंजो रूप ॾेखारे थो, त सदैव ये आदत व अभ्यास, ये आदत विझो, अभ्यास करो कि हर संकल्प के पहिरियों चेक करो ये बाप समान आहे। अर्थात बाबा असांखे चवनि था तव्हांजी कोई बि आदत, कोई बि अवगुण, कोई बि अहिड़ो संस्कार अञा ताईं ख़तमु न थियो आहे, अञा ताईं कोई अहिड़ो सुभाउ संस्कार अञा आहे जो बाप समान न आहे, त उहो संस्कार खे ख़तमु करण जो तरीक़ो छा आहे? जो असां कर्म खां पहिरियों बि संस्कार था, जीअं असांजा कर्म आहिनि, त हुन खां पहिरियों संकल्प ईंदो हूंदो, त हुन संकल्प खे ई ख़तमु करे छॾियो। मतिलबु तव्हांजो अञा ताईं संस्कार आहे कि तव्हांखे क्रोध करण जो संकल्प, रोब करण जो, चिल्लाइण जो, जिते रोइण जो, या कोई बि अहिड़ो ॿियो कोई तव्हांजो कोई संस्कार आहे अञा ताईं पुराणो, त उहो जॾहिं संकल्प में ईंदो न त हुनखे संकल्प खे ई ख़तमु करे छॾियो। बाबा खे ॾेई छॾियो, बाबा मूंखे ॾाढो रोइण थो अचे, बाबा मूंखे ॾाढो गुस्सो थो अचे, मूंखे मन में संकल्प आयो कि मां हिन ते चिल्लायां हाणे,
पहिरियों त संकल्प ई ईंदो कि चिलायांसीं न मूंखे न चिलाइणो। त हीअं हीअं असांजो संस्कार ख़तमु थींदो वेंदो। जीअं कई वॾा माण्हू हूंदा आहिनि न त उहे जो कुझु बि स्वीकार कंदा त पहिरियों उन चीज़ जी चेकिंग थींदी आहे। जीअं प्रेसिडेंट या कोई बि विशेष व्यक्ति या वॾा वॾा राजा हूंदा आहिनि त उन्हनि जो हर भोजन पहिरियों चेक थींदो आहे, पोइ स्वीकार कंदा आहिनि। उन्हनि खे कोई बि वस्तु ॾींदा त पहिरियों चेकिंग थींदी आहे कि किथे हुन में कोई अशुद्धि या मिक्स त न आहे। त उहो वॾा माण्हू असांजे अॻियां छा आहिनि? असांजे राज्य में ई वॾा माण्हू, इहे वॾा माण्हू पांव बि न रखी सघंदा आहिनि। अॼु जो प्रेसिडेंट त ख़ैर बाबा जो ॿार ई आहे, लेकिन बाक़ी जेका दुनिया में वॾा वॾा माण्हू आहिनि जो बाबा खे ॼाणंदा ई न आहिनि, उहो त असांजी दुनिया में पांव बि न रखी सघंदा न। हाणे बि असांजे पांव ते पढ़ण वारा आहिनि। जॾहिं राजाउनि जा बि राजा ठहण वारा आहियो, सृष्टि जे विच में श्रेष्ठ आत्मा कहलाईंदा आहियो, त असां विशेष आत्माउनि जो हर संकल्प रूपी बुद्धि, असां विशेष आत्माउनि जा इहे संकल्प रूपी बुद्धि जो भोजन आहे न, संकल्प, त हुनजे लाइ बि चेकिंग थियणी खपे न। जॾहिं बिना चेकिंग जे स्वीकार कंदा आहियो, हिन जे कारण धोखो खाई वठंदा आहियो। त हर संकल्प खे पहिरियों चेक करो, भई मूंखे इहो संकल्प आयो, मां हिन सां ईअं ॻाल्हायां, ईअं ॾिसां, त हुनखे ख़तमु करो। जीअं सोने जे यंत्र द्वारा चेक कंदा आहिनि न, कि सोने खे यंत्र द्वारा चेक कंदा आहिनि कि सचो आहे या मिक्स आहे, रियल आहे अथवा मिलावटी आहे। ईअं ई चेक करो कि संकल्प मुंहिंजो बाप दादा समान आहे या न आहे। भई मां कंहिंसां बि कुझु ॻाल्हायां थी त मां पहिरियों संकल्प ईंदो मां हिन सां ईअं ॻाल्हायां, त उहो कॾहिं थींदो जॾहिं असां साक्षी स्थिति धारण कंदासीं न, अर्थात धीरे धीरे सभु कुझु असां ॾिसूं। तव्हां अगरि फॉरेनर्स खे ॾिसो, बाबा जे ॿारनि खे, फॉरेनर्स केॾो धीरे धीरे ॻाल्हाईंदा आहिनि। उहा हमेशह पंहिंजी संकल्प बोल जल्दी जल्दी न कंदा, धीरे धीरे कंदा। अगरि असां धीरे धीरे मतिलबु स्पीड त तेज हूंदी आहे, लेकिन उहो पहिरियों सोचंदा आहिनि, ॻाल्हाईंदा आहिनि, पोइ कर्म कंदा आहिनि, पोइ उन्हनि जो कर्म बि एक्यूरेट थींदो आहे। ऐं हाणे असांखे उहा स्थिति धारण करणी आहे। त बाबा चवनि था कि हिन आधार सां चेक करो, वाणी ऐं कर्म में लाहियो। आधार खे भुलिजी वेंदा आहियो तॾहिं संस्कार शूद्रपन जा ऐं विषय जा शूद्रपन ऐं विष जा मिक्स थी वेंदा आहिनि। जीअं भोजन में विष मिक्स थी वेंदो आहे त उहो मूर्छित करे ॾींदा आहिनि न माण्हू खे। ईअं ई संकल्प रूपी आहार व भोजन में पुराणा शूद्रपन जो विष मिक्स थी वेंदो आहे। त बाबा चवनि था स्वयं खे अञा ताईं असां परिवर्तन छो था करे सघूं, छो जे असां संकल्प खे ई चेक नथा करूं। पंहिंजो चार्ट रखो हर घंटे जो बि, हिन घंटे मूंखे कहिड़ा कहिड़ा संकल्प आया। थोरी त महिनत करणी पवंदी। भले तव्हां सॼो ॾींहुं बिज़ी आहियो, सम्झो था शाम जो फ्री रहंदा आहियो, या सुबुह जो उथी करे भई सॼो ॾींहुं मूंखे कहिड़ा कहिड़ा संकल्प आया उहो लिखो। लिखण सां ॾाढो पतो लॻंदो आहे असांखे। त बाप जी स्मृति ऐं समृद्धि स्वरूप सां मूर्छित थी वेंदा आहियूं। त पंहिंजे खे विशेष आत्मा सम्झंदा आहियो, पंहिंजे पाण खे स्वयं ई चेक करो, सम्झो विशेष आत्मा ई पंहिंजी शान में रहे त परेशान न थींदा। अच्छा, ये थी संस्कार मिटाइण जी युक्ति। हाणे पंहिंजा संस्कार मिटाइण जी युक्ति बाबा ॿुधाई, संकल्प खे चेक करे ख़तमु करो, पंहिंजी बुद्धि खे सदा शुद्ध आहार ॾियो। ये सोमान जो अभ्यास करो। मां सदा स्थूल ऐं सूक्ष्म शुद्ध आहार वठण वारी आत्मा आहियां। मां कॾहिं बि पंहिंजे मन बुद्धि खे अशुद्ध संकल्पनि जो आहार न ॾींदी आहियां। अगरि हिन कार्य में सदा बिजी रहो व होली हंस स्वरूप में स्थित थी वेंदा हो त शुद्ध व अशुद्ध शूद्रपन ऐं ब्राह्मणपन खे सहज ई चेक करे सघंदा।
करे सघंदा आहियो। बुद्धि हिन कार्य में बिज़ी हुजण जे कारण व्यर्थ संकल्पनि जी बि कंप्लेन सां फ्री थी वेंदो। त अगरि असां हर संकल्प खे चेक कंदासीं त असां हिकु त व्यर्थ संकल्प सां फ्री थींदासीं, ॿियो असांजा पुराणा संस्कार ख़तमु थी वेंदा। ॿी ॻाल्हि, बाबा चवनि था सॼे ॾींहुं बाप जे सर्व संबंध जो हर समय प्रमाण सुख न वठी सघंदा आहियो। अगरि तव्हां बाबा सां सर्व संबंध जो सुख नथा वठी सघो हर समय, जो गोपिकायूं पांडवनि जा चरित्र ॻायल आहिनि, बाप जे सर्व संबंध जो सुख वठण ऐं मग्न रहण अथवा सर्व संबंधनि जे लव में लवलीन थियण, ये अनुभव हाणे न कयो आहे। बाप ऐं शिक्षक इन विशेष संबंधनि जो सुख अनुभव कंदा आहियो, लेकिन बाबा चवनि था कि सर्व संबंधनि जो सुख अनुभव करो। सुख जी प्राप्ति जो अनुभव घटि थींदो आहे। इन जे लाइ जंहिं संबंध सां सुखनि जो अनुभव न कयो अथव अञा ताईं, चेक कजो अॼु कि मूंखे बाबा सां मां कहिड़ो संबंध अञा ताईं अनुभव न कयो आहे। उन संबंधनि में बुद्धि जो लगाव ॿिए तरफ़ वेंदो आहे। कीअं चेक कंदव? भई अञा ताईं अगरि तव्हांखे ॿिए संबंधनि में बुद्धि वञे थी त मतिलबु अच्छा अञा ताईं उहो संबंध बाबा सां न जोड़ियो ऐं उहा आत्मा जो लगाव बुद्धि जी लग्न विघ्न रूप ठही वेंदी आहे। भई सम्झो तव्हां अगरि बाबा खे पंहिंजे पुट जे संबंध में अञा ताईं अनुभव न कयो आहे त तव्हांखे पंहिंजे पुट जी तरफ़ तव्हांजी बुद्धि वेंदी ऐं पोइ घड़ी घड़ी तव्हांखे पंहिंजे पुट जी तरफ़ ई बुद्धि वेंदी त पोइ उहो विघ्न ठही वेंदो न। तव्हांजे पुट जी यादि जे कारण तव्हां बाबा खे यादि न करे सघंदव, त बाबा खे ई पंहिंजो पुट ठाहे छॾियो। पोइ जॾहिं बि असांखे कोई कमु हुजे जंहिंमें पुट जी ज़रूरत हुजे त सभिनि खां पहिरियों शिव बालक यादि अचे। पोइ जो देहधारी संबंधी में जो बि आहिनि उन्हनि द्वारा असां बाबा पाण ई कर्म कराईंदा आहिनि। त सॼे ॾींहं में भिन्न भिन्न संबंधनि जो अनुभव कंदा वञो। बाबा चवनि था सॼे ॾींहं में भिन्न भिन्न, ॾिसो सॼे ॾींहं में अगरि इहे सभु खेल खेॾंदा रहंदासीं त बाबा खे बि मज़ो, असांखे बि मज़ो। बाबा त सदाई मज़े में रहंदा आहिनि, लेकिन असां बाबा सां ईअं खेल खेॾी सघंदा आहियूं। कॾहिं बाबा खे कंहिं संबंध में यादि करूं, कॾहिं बाबा सां कहिड़ी ॻाल्हियूं करो, इहे ई त मनमना भव आहे। बाक़ी मनमना भव इहे थोरी कि सॼो ॾींहुं असां निराकार रूप में बाबा खे यादि करूं, न। बाबा सां कॾहिं ज्ञान जी चिट चैट करो, कॾहिं कंहिं ॻाल्हि जे बारे में डिस्कस करो, कॾहिं बाबा सां कोई संबंध जोड़े करे, जीअं तव्हां पंहिंजे दैहिक संबंधनि सां मिलंदा आहियो, ॻाल्हाईंदा आहियो, उहो बाबा सां बाबा त पूरे कल्प में हाणे ई असां सां मिली सघंदा आहिनि। अगरि हिन समय बाप जी सर्व संबंध जो सुख न वरितो त सर्व सुखनि जी प्राप्ति में सर्व संबंधनि जी रसना में कमी अची वेंदी। हाणे अगरि इहे सुख न वरितो त कॾहिं वरितो? आत्माउनि सां सर्व संबंध सॼो कल्प अनुभव कंदासीं, लेकिन बाप सां सर्व संबंध जो अनुभव हाणे न कयो त कॾहिं न। त हिननि बाबा चवनि था हिन सर्व संबंधनि में सुखनि में सार, हिन सर्व संबंधनि जे सुखनि में सॼो ॾींहुं राति पंहिंजे खे बिज़ी रखो। हिकु त संकल्पनि खे चेक करण में बिज़ी रहो, ॿियो बाबा सां सर्व संबंध निभाइण में बिज़ी रहो। इन सुखनि में निरंतर रहण सां सर्व संबंध आसार ऐं नीरस अनुभव थींदा। जेका तव्हांजा देहधारी संबंधी आहे न, उहो तव्हांखे आसार ऐं नीरस अनुभव थींदा। इन करे बुद्धि हिकु ठिकाने ते स्थित थी वेंदी त भटकण बि बंदि थी वेंदो ऐं तव्हां हिन सुखनि जी झूले में सदा झूलंदा रहंदो। अहिड़ी स्थिति ठाहिण सां तीव्र पुरुषार्थी स्वता ऐं सहज थी वेंदो। केॾो सहज आहे न, माण्हू त अलाए छा छा महिनत था करनि। बाबा असांखे सहज तरीक़ो छा थो ॿुधाइनि? सर्व संबंध सॼो ॾींहुं कंहिं संबंध में बाबा खे यादि करे बाबा सां कमु कंदा हलो गॾु, त तीव्र पुरुषार्थी बि थी वेंदो,
सहज ऐं स्वतः थी वेंदो, सर्व कंप्लेन बि समाप्त थी वेंदी ऐं असां छा ठही वेंदासीं, कंप्लीट। त कंप्लीट ठहिण जो बाबा अॼु असांखे सहज उपाय ॿुधाइनि था। सर्व संबंध मुझ सां सॼो ॾींहुं निभायो, पंहिंजी कंप्लेन्स जी, असांजे जेका असां ॿार जो बाबा खे कंप्लेन्स ॾींदा आहियूं न, बाबा ईअं बाबा ईअं, उनखे ख़तमु करण जो साधन छा आहे, सर्व संबंध बाबा सां निभाए करे बाबा सां ॻाल्हियूं कंदा रहो, बाबा सां गॾु कमु कंदा रहो। अच्छा, अहिड़ा सदा अतीन्द्रिय सुख जे झूले में झूलण वारी, सदा बाप सां गॾु सर्व संबंध निभाइण वारा, सदा स्वयं खे साक्षी ऐं बाप सां साथी, बाप खे साथी सम्झण वारा, अहिड़ा ख़ुदा दोस्त, सदा ख़ुदाई खिदमत में रहण वारा, अहिड़ा बाप समान ॿारनि खे बाप दादा जो यादि प्यार ऐं नमस्ते। बाबा चवनि था ॿुधण में ख़ुशि थींदा आहियो, लेकिन निभाइण में काथे मजबूर थी वेंदा आहियो। जॾहिं ॿुधण में एतिरी ख़ुशी थींदी आहे न, बाबा जी ज्ञान जी मुरली ॿुधण में केॾी ख़ुशी थींदी आहे, त स्वरूप ठहिण में केतिरी ख़ुशी थींदी ॿुधायो। जॾहिं असांखे सभु प्रैक्टिकल अनुभव थींदो त केतिरी ख़ुशी थींदी। हिन समय सभी हर्षित मुख आहियो, ईअं ई सदा हर्षित मुख रहो त स्वयं जो बि समय बचाईंदव, निमित थियल हुई आत्माउनि जो बि समय बचाए वठंदव। हाणे ताईं किरण ऐं चरण में आयो, स्वयं खे संभालण में व बुद्धि के ठिकाने लॻाइण में 25% समय हली वेंदो आहे, त इहो समय बची वेंदो न। कॾहिं बचंदो इहो, जॾहिं असां बाबा खे ई सर्व संबंधी ठाहे छॾींदासीं। कोई बि ॻाल्हि थींदी त बाबा खे हुन संबंध सां यादि करो, बाबा खे यादि करण सां ठिकाने लॻी वेंदासीं, त इहो समय बची वेंदो ऐं इहो समय कंहिंमें जमा थी वेंदो, कमाई में। त बाबा चवनि था कि हाणे बचत करणु सिखो। अच्छा, ओम शांति। बाबा की याद करो।